भैया कितना आनंद से सुननी काहे कि सुनले बानी तो सुनई के परी। तपेसर चल गए ऑपरेटर चल गए कैसन बा विधि के विधानमा चले गए तपेसर चहू इहो बस नवरात्रन बाद जाए वाला बाड़े सब मिलजुल ले हो सब कोई के गाय बाछी छुआल जला इंगरा के पीली छुआवे के पड़ी ये पीली के पोछ द के पार हुई है काहे कि जैसे पोछ पीली के दरिए तले ओकर पिलाया जाई इज धैले बड़े पीली के पोछ तले ध कहीं कर कहे हाँ हम हो चले तू बैतरनी पार करो हम गंडक पार कर बाबा के फरमाइश बबुआ तहरीर बढ़ा दो सब बुझेल तू बाबू सब बुझेल मेटेरियल रखला बनी कि तारा पते न लगी जो कब ऑपरेशन भइला ऐसन सुंदर लहंगा लहंगा माने शरीर है कपड़ा के लेकी कह इ त फाट जाई सर जाई बिगा जाई हई जन चामड़ा लहंगा मिलल बा चामड़ा रूपी लहंगा इ अब मिले वाला बा ना नइखे मिले वाला ऐसन सुंदर लहंगा अरे मिलल होई महंगा एकरा के रखी है संभरिएरा बड़ी भाग मानुष ई ना मिलियो ऐसा सुंदर लहंगा मिलल होई महंगा एकरा के रखी है संभरिएरा ए बाबा अब ना मिले एकरा के रखी हो अरे संभरिएरा अचक में आई है तीना ना बतई है अचक में आई है तीना ना बतई है जाए के परी ससुरारी कब आ जाए केहू देखे जाए जाए के परी ससुरारिएरा बाबा जाना गीत का फरमाइश कर मैंने गीत का अर्थ बड़ी लंबा बा अभी हमरा बबुआ के तरफ से देखी कितना दिलदारी लड़का बा अंडर पैंट के डोरी में धैले रहा बाहर ना रहो छुआ छुआ के ओकरा के देता रहे
जेगा पारस पत्थर में लोहा छुआला से सोना हो जाला, वही अपना पारस में छुअले है। 10 रुपया बबुआ के शुभकामना बा, पढ़ लिख आगे बढ़, अपना माई बाप के खूब सेवा करी हो। ये राम केवल भैया अपना पिताजी के कितना सुंदर जग करौनी क्रिया करौनी। अभी हमारे चाची जी बानी खूब सेवा करे के राम केवल भैया। यही हमारे बाबूजी बचपन में 10 बरिस के रानी तो छोड़ के चल गए, और वो बेरा ले आज ले लगातार 30 बरिस तक माई के सेवा इतना कोयले बानी, अपना कोनो भाई के सेवा ना करे दनी, कहली कि हम माई के सेवा करे, छोट बेटा है। 30 बरिस तक सेवा करनी, कोनो भाई के सेवा करे के मौका ना देनी। आज ये जगह पर खड़ा बानी तो वही माई के सेवा है। इस शरीर बनावे वाला जौन मालिक बनौले बा, कतना लमहर इंजीनियर बा। ये दुनिया है, दुनिया एक नाम है दुनिया। दुनिया दुनिया दुनियन दुनिया दुनियन दुनिया। ये दुनिया में दुइये गो शब्द के महत्व बा, तीसरा के कोनो स्थान नहीं के। दुइये गो शब्द बा, रात बा दिन होई, दूगो आइल बानी चल जाए, धर्म बा अधर्म बा, सत्य बा सत्य बा, निमन बा बाउर बा। एहन दुनिया में बाबा यही से गीत बनल बा कि जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। इस जग में दुइये गो नाम सुंदर काहे लिखल बा, ऐसे कि दुइये गो से दुनिया बनल बा। ये शरीर में जितना ही मशीन देखतानी, इस सब दुइये अक्षर से मालिक बनौले बड़े। हे करनाव हम बाल 2 अक्षर, हई हम मूड़ी 2 अक्षर, आँख 2 अक्षर, नाक 2 अक्षर, 2 गो बे में नाक में छेद 2 अक्षर, हेने कान 2 अक्षर, मुंह 2 अक्षर, ओठ 2 अक्षर, अंदर जीभ 2 अक्षर, ओकरा अंदर दांत 2 अक्षर, ओकरा अंदर कंठ 2 अक्षर, गला 2 अक्षर, छाती 2 अक्षर, पेट 2 अक्षर, डांड 2 अक्षर, जांग 2 अक्षर, पैर 2 अक्षर, पीठ 2 अक्षर, अब बाह 2 अक्षर। एमे 2 गो और चीज बा जौन बतावल ना जाला। कुछ चीज हमारा ऑपरेटर जानता रहे, 2 गो और बा जौन बतावल ना जाला। हाँ 2 गो चीज ऑपरेटर जानता रहे, काहे के ओकरा के फ्राई रची रची के रंगे रंग रे जावा, 5 ही रंगवा के साड़िए रची रची के रंग रंग रे जावा, 5 ही रंगवा के साड़िए हीरा रतन के जतन नहीं कईनी, हीरा रतन के जतन नहीं कई, लेके बनवानी का बाड़िएरा। हीरा रतन जतन नहीं कईनी, लेके बनवानी का बाड़िएरा।
और का छिटी जाल पावक 5 गो मटेरियल से देहिया बनल बा। कवन कवन? छीत जल पावक गगन समीरा। जगह ई मकान भगवान बनौले बड़े वही हई मकान इंसान बनौले बा। इहो मकान 5 गो मटेरियल से, इहो मकान 5 गो मटेरियल से। एमे लागल बा छीत जल पावक गगन समीरा। छीत माने धरती, ये चमड़ा पर हगुआब न ते में से उजर निकल माटी का माटी धरती है। छीत जल एमे पानी बा। ऐसे लाश जब जरेला तब पानी टपकेला आ जतने पनिया गिरेला देहिया में से उतने अगिया और धोधुआ मारेला, उतने और लहाक मारेला। छीत माने धरती, जल माने पानी, इस शरीर से बनल बा। गगन माने आकाश, जरी जला हमनी के आकाश में धुआं चल जला अपन हिस्सा लेवे लगेला। अब पावक माने आगी होला, आगी धरा हो जला तो। और समीरा माने हवा होला। ये 5 गो चीज से बनल बा। आई 5 चीज जरावल जला तो अपन अपन हिस्सा लेवे लगेला। है मकनियो 5 गो मटेरियल से बनल बा। कवन कवन? ईटा बालू सीमेंट गिट्टी और रोड। इहो 5 गो से मकान बा। इहो 5 गो से मकान बा। छिटी जाल पावक गगन समीरा 5 गो से भइल तैयारी। बार के लोग नीमन सुने के चाहते नहीं थे। यही समय के बुद्धि भरबस होता। लेनवारी बसवारी के गीत गाई न के लोग के हल्ला करता रहे। कपड़वा के अंदर के बात कही न तो लोगन के बड़ी मजा आई। आ गीत कौन वो गीत ना जौन कपड़ा से अंदर होके कहे कि गीत अपने खातिर ना गाओ जला। ई गीतिया माई बेटी बहन सबकर सुने ले। ये सौकरों के देखे भाई जे अपने माई माई ना हो, लोगों के माई माई हो। केहूँगा रुपया कमा ले लो, मेहरारू कोई जे का हो है कमैल। हमार बेटा हमरा के माफ करी अगर हम लागी है दुका कैलू रे, दुके में ढूप रे, दुके में निकल रे आ हेकर के दांते काटी छो। दांते काटे वाला चबाई वाला खाए वाला हो। आई कह तरह सको बा हे में चाय पिए बनू तो 100 बरी जियब। हाँ चाय पिएब में तो 100 बरिस का तो जियब। अपना बाबूजी के कहो जो मैं रोज पियो जो हमारे हो जा। कोनो कहते हैं ये पर शुगर मिल बैठा है चीनी बनी ये पर शुगर मिल बैठे तो ऊखिया तरह पीछवा से जाई पागल के अतना मार मारो जे कान में खोटी हो जाए। छिटी जाल पावक गगन समीरा 5 गो से भइल तैयारी। अरे कहत विजेंदर अरे सोची ना तनी अंदर। जन मालिक गाड़ी बना के भेजले बड़े बताई फिर ओकरा सर्विसिंग पे जाई तो कितना बेइज्जत करी। जे कैसन चमकत ले गइल मूर्छा धरा के ले अइल। वैसन धोबी है ना साबुन से सरफ से ना धोई ना, सत्य के एगो साबुन होला। अरे कहत विजेंदर अरे बिचारा कलय अंदर ओह दिन बड़ी मार मारी धोबी आ धोबियो न धोए के सा करिएरा। कहता विजेंदर विचार करी अंदर
टोपियो न धोए के साकरिएरा ऐसा सुतला हागा मिलल होई महागा एकरा कदी हलाला सारिएरा ऐसा सुतला हागा मिलल होई महागा एकरा कदी हलाला सारिए ई भजन